मनक्या एक दन जावाळो छ। हावनी। निकळो हुवो सूर्य ऊ एक दन डुबेवाळो छ। इको कमी करना भी, हाव। पाडे सरीक पडा हुवा ढळक गेच तो गोदडी सराळा लेन सोगेच, आपणेन भी ओज वाटेती जायेर छ। हाव रे भिया, जरूर, जरूर। पाणीर हिसो पाणीन चल जावच, अंगारेर हिसो अंगारेन चल जावच। हाव। जसो आयो वसो मनक्या जावण लागेवाळो छ। जरूर, जरूर। पण आपणे हातेती जतरा भी आचो कार्य विये, हाव। वतराच करेरो, भलाई करेन जायेर छेनी। जरूर। तो आज आता नामांकित भजन्या आमेले छ। हावनी। वो जुजु भजन बोलियो, जुजु आपण भी बोलिया। हाव। वात असं की जे आपणेन मालम छ, हा। ऊ इतरे समळा देणो। हावनी। का ए जगेम असो मायकालाल एक भी पैदा कोनी होच जेन परिपूर्ण ज्ञान मालम विये। छेनी रे भिया, छेनी। पण जेन जतरा मालम छ, ओतरा केणो गरजेरो छ का। हा, हा। की आपणे जतरा आहे ओतरा आपणे समाजेरी वाते, वो समाजेर खारेचा, जे समाजे वावरेचा, हा। जे समाज आपणेन ओळखच वो नामेती कट भी ये दुनियाम कोई छेनी। छेनी रे भिया, जरूर, जरूर। बापू केगो, हा। सेवा भाया केन चलगो, हम समजन लिदे कोनी। हावनी। कारण कच? हा। ई बापू चलेगो। हा बा। पण गोरमाटीम नाईक ई शब्द रेतो तो कोनी। हा। अन आधेती आंग छोड दो, नाईक लखेरो, नायक लखते जाओ। हावनी। नाईक कतो काई वच, नायक कतो काई वच, एमाई फरक छ। खरे छ बे, अच्छा। तरी आम जो कोण लोक तमने कशे प्रकारे ती दाबेर प्रयत्न कररे ती तमने केदेवाळ छू। हा, जरूर, जरूर। आपण काई ओतरा ज्ञानी ध्यानी छेनी। छेनी रे, छेनी। तम मार जातेर छो, म तमार जातेर छू, एक लोई पाणी साकरन तमार लगस आवगो छू। हावनी। जे जातेर दाखला लेन म नोकरीन लागो। हाव। वो जातेर खारो छू, वो जातेर वळकारो छू, वो जातेर छोरी मन मळी छ, करन ताणी म तमार मुंड्यांग वोच जातेरी वाते करेवाळ छू। हावनी। का? हा। की दुनियाम खेळ चालू छ, नानकी माचळी सारू नानक्या फासो नाकरेच, मोठी माचळी सारू मोठो फासो। आता गुतारेच। जरूर, जरूर, जरूर। कारण नायक कतो मुखिया वच। हाव रे, हाव। नायक कतो मालकी हुकमत गजावाळो नेतृत्व करेवाळो जेर माई उ ताकद रच वो नायक कच। हा, जरूर। अन नाईक कतो एक गुलाम वच। हावनी। नाईक कतो हवालदार वच, ध्यानेम रखाडो। हा। कारण आपणे कन वेळ कमी छ। हावनी। 20-25 मिनिट टाइम दिने छ। हाव। म आंगडा सुरुवातीन कतो। हा। की भिया का मको कतरा भजने आवाळ छ, उ कलागो, तम देखले छो कलागो। हा, हा। तो आजी एकेन बला लिदे। हावनी। काई गोर छेनी। हाव। अन 10 अन 20 मिनिट, 1 घंटाम आपणो काई भजन कुणसी वेनी न काई समजेनी। समजेनी रे भिया। समजन लेर विय। हाव रे, हाव। आता 10 मिनिटेम काई वेनी। हाव। जडे बुडे ती इतिहास जर खोदन लायर वे तो ओन 4-5 घंटा एकले मनक्याला लागच। हावनी। तर आपणेन वेळ मळी वो वेळेम आपण जतरा केतो आहे ओतरा केर गर किया। हाव। कारण केगो। हा। भाया देगो इसारो। वा रे भाई वा। गोरमाटी मत हारो। एकी करजो गोर भाई। बोल भाई बोल। लाले सगुण साई। हा बा। अनमोलेर दुचू दवाई, करलो कमाई। वा रे भाई वा। बाबालाल केगो वचनेमा गोरो कुण तारे आपणे नाई। हा। आपणो आपणो विचार करेर जाव छ। हा बा। लोक आपणो विचार करेवाळ छे, पण आपणेन आपणो आपणो विचार करेर छ। हा, करेर रे। कारण भजन सुरुवात कच, भजन कच। हा। वो याडीन बलाला। हा। बाद में बापून बलान भजन सुरुवात करा। हा। ए वागेवाळी, वागेवाळी। ए बाबा रे बाबा, घरातारी। ए वागेवाळी, वागेवाळी। ए बाबा रे बाबा, नगर ए वागेवाळी, वागेवाळी। ए शक्ती दिनी तू। हा, हा। हा, हा। ए शक्ती दिनी तू सेवा भायान। भाई बा। ए शीला बाबा याडी ओ बासिया नाई। ए सेना कराव बोली। ए दादा रे बाबा, दादा घरातारी याडी। ए वागेवाळी, वागेवाळी। ए दादा रे बाबा, नगर तारिया। कोरडा दिरेल। हा। ए वागेवाळी, वागेवाळी। ए वागेवाळी, वागेवाळी। वागेवाळ म्हणजे प्राणी बेसन आयवाळ कोनी? हवनी। तो वागेवाळन वगान लेवाळ ये याडी वेती ती, करन आपण गोरमाटी माई मर्यामान भजेवाळ पूजेवाळ गोरमाटी वेती ती। जरूर, जरूर। मर्यामा। हा। जगदंबा कना लिया मालम छेनी। हा बा। साती देवी कना लिया मालम छेनी, पण मर्यामा चोको पूजेवाळ गोरमाटी, ओन भजेवाळ पूजेवाळ वेते ते। हा, हा, हा। मर्यामा एरो अर्थ छ मरी मराई। हावनी। जे याडी वेती ती। हा बा। जेन छोरा याडी कच या। या, या। अन बोडी सासून मा कच। हावनी। करन जे मरी मराई याडी आणि मा वेती ती, करन गोरमाटी वो मर्यामान पूजेवाळ हेतो। हा, हा। काय तो की मातृक सदा पद्धतीर गोरमाटी वेते ते, करन हम भोग लगार वेळेस। हा बा। हमार बाप दादा हुबे रे माते सेला लेन, पण याडीन कनाई हुबे दिने कोनी कहा। हा। की ये दुनियाम सेती मोठ जर ताकद जर व्यो तो याडी कन छ करन याडीर सन्मान किदे करन याडीन हेट बसारे। हा, हा। आणि वो याडीन बलाताणी आपण भजनेन सुरुवात करेचा। हा। ए वागेवाळी, वागेवाळी। शक्ती दिनी तू, हा, सेवा बायान। हा, हा। चिलबम याडी ओवासियान। हा, हा, हा। शक्ती दिनी याडी। हा बा। धर्मणी याडी शक्ती दिनी, जो बेटा कलाक लढ केलाक 64 लढाई सेवा भाया इंग्रजे सोबत लगवून, या हरामी लोक हमार इतिहास सेवा भायार लखे कोनी। हावनी। जे इतिहास चाहतो तो लखे कोनी। हा, हा। अरे तमारो इतिहास वो लखेवाळ काय, तमार बाप दादा शूरवीरेर औलाद वेते करन। हावनी। ओ चमत्कारेम न नमस्कारेम घाल दिने तमार इतिहास। हा, हा। सेवा भाया 64 लढाई इंग्रजे सोबत लढून एकच लढाई मुड्यांग लाय। लाय, लाय। एकच लढाई मुड्यांग लाय, उ लढाई वेती ती फक्त सुराखंडेर। हावनी। अन मार नानी गीत बोली ती। हा। मार नानी गीदेम केन चली गी सुराखंडेर लढाई, उ वात हमेन मालम छेनी। छेनी, छेनी। सळा सुतेरी पेको रे गोरी बाया खोदो तवा पेरी। सळा सुतेरी खोदो रे गोरी बाया खोदो तवा पेरी। सळा सुतेरी खोदो रे गोरी बाया खोदो तवा पेरी। सळा सुतेरी पेको रे गोरी बाया खोदो तवा पेरी। सळा सुतेरी खोदो रे गोरी बाया खोदो तवा पेरी। सेवा भाया जर गोरूरो राजा विय, हावनी। तो पण सेवा भाया काई चमत्कारी वेतो तो काई? हावनी। ये सेवा भाया बद्दल जे इतिहास लखे, हाव। 1820 आणि 1817 माई, हा, हा। ये 50 साले माई, हावनी। जे बामण वेते ते सर्वानंद अत्तारी आणि लक्ष्मण शास्त्री जोशी। हावनी। ये अंताणी अभ्यास किदे। जरूर, जरूर रे भ्या। सेवा भायान संत बनान शांत करन चार खोली माई बंद करेर काम किदे। हा बा। आणि जे खरो सेवा भाया वेतो तो ओन वजाळेम लाये कोनी। हा, हा। ई सेवा भाया जे वेतो तो हमार याडी भेन गिदेम केंचल की हमेन मालम छेनी। छेनी, छेनी। ए वागे वाळी, वागे वाळी। आकाश पाताळ। हा, हा। पाडन आन। बोल, बोल। चांदा सूर्यान याडी समन कलान। हा, हा, हा। मोरया तारा जगाडेवाळी। आकाश पाताळ। हावडी। चांदा सूर्यान समनक लायवाळ गोरमाटी। हा, जरूर। वो आंगेर वातेम केदिया चांदा सूर्या काई छ जको। जरूर, जरूर रे भ्या, किया, किया। महाराज केन चलेगो, आपणेन भजन कसे बोलेर छ कलागो। हा, हा। सुभाष महाराज कलागो, कसेक भजन बोलेर छ? हा। महाराज। हाव रे। महाराज केन चलेगो, अतरा हुशार मनक्या आत का पडोच कलागो। हावा, हावा। हुशार छे तो बस भजन कसेन बोलेन आयो। हाव नी। वात अस। जरूर रे भ्या। घरे मुड्यांग बांधे मंदिर। हाव। घरे मुड्यांग बांधे मंदिर, बांधे खेचन चारी वडी। हा। नरेप नारी वडी कलागो लार जान पडी। हा। ई उत्तर छ हमार जेरो। हा। साडी ताळेरो ई उत्तर कुकाय जगोन बाद में दे दिए कारण केरो छु। हा। ए वागेवाळी, वागेवाळी। दुसरो एक प्रश्न नाको। हावनी। वदाई कजेन करच कलागो। हा। हमार माई सती प्रथा कोनी वेती ती। हावनी। लोकूम वेती ती सती प्रथा। हा। सती प्रथा एर सारू वेती ती। हाव रे भ्या। की धणी मरगो तो बाईन बी बाळते ते। हा। पण गोरमाटीम ई कोनी येती ती। हावनी। गोरमाटीम मनक्यान जीवन जगेरो अधिकार देते ते करन देवरेन घुगरी घालते ते। हा। काई घालमेले बी विय। हावनी। देवरेन घुगरी घालते ते। हाव रे, हाव। अरे ओन सटाको देते ते तो देते ते, पण ओर भाईन का देते ते? हा। ई ओरो कारण छ। छनी, छनी, आणि आजी तोन जर कारण जर मांगेर विय तो बाद में देख लिया कारण कच। हा। ए आकाश पाताळ। दिने। हावनी। पण याडी भेन कती शिकेन कोनी गी, पण वो के दिनी। हा। हेट देखू तो धरती दिसच, हेट देखू तो धरती दिसच। हा। उपर देखूचू आसमान बाई, एडो बरमा कद वलम बाई, एडो बरमा ओ कद वलम बाई। लेको बरम कत वसोच कलागो। हा बा। उपर आकाश हेट धरती छ। जरूर, जरूर। लकेवाळो कत छ कलागो नी एंडो कत वसमेलोच करन के मेलेच। हा। अन आबा भी तमने जर के दिने की सेवा भाया ई फोटो छ तो लोक जो कोण मान्य कररे कोनी। हा। ई सेवा भाया तलवारे वाळो छेनी हनु करन के देरे छ। हा रे। अन कई सालेर पोथी पुराण लान जे मुड्यांग दका दिने तो खरं हे, ई खरोच, ऊ खरोच के देरे छ। हा। जे खरी वाते छ, वो मानरे कोनी। हा, हा। गोरमाटी केणाव टेम केतो तो। हा रे। आचे भाले भाटा पाणी मत फेक लागो। जरूर, जरूर। तारो जो कोण धुंडन देख। हा। अरे धुंडे वाळेर औलाद छा। हा। मांगन, गोरमाटीम कछ हाव। की मांगे तो गमावछ न धुंडे ती लाभछ। हाव। धुंडे तो हर एक वात लाभछ न हमारी वाते आजूबाजूल पडमेलीच पण हम धुंडेन तयार छेनी। हाव रे। कारण आकाश पाताळ चील भमाई वाळी याडी। हाव। भजने माजी काय कछ? हा। चिळ बटाळेरी। हा, हा। हा, हा, हा। गोरिया गाडेरी। बोल, बोल। ए 52 भेरू वाळी माया मा। हा, हा, हा। ए 64 जोगणी वाळी। ए, हा, हा। हा, हा, हा। ए रवीना। हाव। आपणे समाजेमा गोरमाटीमा महाराज केते ते कोनी। हा, हा। मुरारी नी तो गावण्या केते ते। हावनी। महाराजेर अर्थ असो छ। हावनी। महा कतो मोटो। हा। राज कतो आज भी जे घर छोरी याडी देमेली छ, वत कच मार बेटी राज कररीच। हावनी। राज कररीच म्हणजे राजकारण कोनी कररी। हा, राज कररी। सेना लेन देन चालरीच न कारभार ओरे हातेम छ करन राज कररीच। मार छोरी वत राज कररीच। जरूर, जरूर। राज कतोर सेन लेन देन चालेवाळ। हा। राज कतो गुपित रहस्य जे वातेर छ वो केनी न केवाळ। हा बा। अन हम जो कोण स्वतःन महाराज समझ के। हा। हमारा माई भगत रहते थे, मुरारी रहते थे, गावण्या रहते थे। हा रे। अरे 75 सालेर अंगाडी गोरमाटीम एक भी महाराज कोनी वेते। जरूर, जरूर। भारत स्वतंत्र वेदार बाद जसो काई महाराज लोकोर कारखानाच खुलगे जू पैदा वेगे। हा। अन हम जो कोण हमारी वाते छोड़ दिने। हा रे। येर वारी करो, ओर वारी करो, येर उपास करो, ओर टापास करो, से छोलान ताणी बेटेचा। जरूर, जरूर। कचा। हा। ए वागेवाळी, वागेवाळी।